सुणै है के? हाँ। के करण लाग रही है? झाड़ू काढूं थी। मन्नै तो झाड़ू तो पाछै काढ लिए, अर किमे रोटी टुक्का बणा दिया तो भाई अर मैं खा के खेत में चले जावां। भाई का पेट भर पहली तू तो। इसी तनाव में क्यूँ आगी एकदम, के हो गया? होवै के था, मैं इस घर की नौकराणी कोनी, ठीक सै, लोगां के रोट पो-पो के दी जाऊं। लोगां खातर? रै किसी बात करै है, मेरा भाई सै। भाई होगा तेरा, इसी गर्मी में दो रोटी पाणी मुश्किल हो जा है, ठीक है? क्यों लड़ाई करण लाग रहे हो माथा में? ए किमे लड़ाई कोनी। तन्नै कोनी बेरा, तू ना बोलै घणी। इसका दिमाग खराब हो रहा है। मैं न्यू कहूँ, एक छोरा अर एक छोरी अपणे तो सैं, अपणा सब किमे है बावली। यो भाई तो दो रोटी का है, अर इसा तो काम भी करै सै यो। ताऊ की रोटियां पे क्यों रोणा गेरा करै माँ तू? ए रोणा कोनी गेर राख्या नै, इसी गर्मी में तू पो के देख दिखा, दो रोटी कोनी पुआवै नै। माँ आधा काम कर। अरे इसी में थोड़ी कोनी खावै नै। अरे छोरे नै क्यों कहै तू? या तो बेचारी जिसा बणै उसा करै है। किसनै कहूँ तो, मेरी तो कोई कोनी सुणदा नै। किसे नै कहणे की जरूरत कोनी, तेरा काम सै करे जा, अर काळा बळद की ढाळ कमावै है तेरै, न्यू ना बोल्या कर। दो रोटी तो ऊं भी दे दे कोए और आ जा तो, अर ये तो घर का सै। ताऊ पूरा दिन खेत में लाग्या रहै है। या बात किसे के दिमाग में आवै सै? उल्टी सोचे जा सारी हाण। अरे किसे ए मन्नै बेरा सै खेत में जिसा लागै है उसा। तन्नै के आ जा सै, किमे ना करदा नै। तन्नै क्याहें का बेरा कोनी, जब तो मैं तन्नै समझाऊं हूँ। मन्नै कोनी बेरा, मैं तो बावली सूं, बावळे कुत्ते नै पाड़ राखी तो सूं। बावली क्यों बणै, स्याणी बणै ना तो। बावली सूं, बावली सूं, ये बात हम मरवा मुंह के ऊपर। रहण दे ना बापू। बकवास करण लाग री। मैं पो दूं, थम लड़ाई ना करो। पो देगी कि ना पो देगी, अपणा काम कर ले तो सै। कै एक दिन पो देगी तू? तो कितना लड़ाई मत करो थम। तो काम कर ले तेरा। और रोटी घाल दिए। पो दे दिखां। पो दे दिखां। घाल दे। तो ना हाथ लाइए, मैं तन्नै बताऊंगा। ठीक सै। हाँ बाबू, क्या घोळा, के हो गया? अरे किमे कोनी घोळा, इसा दिमाग खराब है तेरी माँ का। हाँ, दिमाग खराब भी मेरा ही हो रहा है। क्या कहा मेरी माँ? वो तेरे ताऊ खातर लड़ाया जाए मेरे, रोटी अपणे घर में खा और किस जगह हो? ना तो, या तो ठीक है बाबू। हाँ तो फिर समझा तेरी माँ नै। ना करया कर माँ। या कौन? दो रोटी घाल दिया कर माँ, कोई ना। कौन को हाड टूटेंगे इसके और किमे कोनी ना। कोई ना, ना करया कर माँ। डट जा ना माँ, क्यों थम सबेरे पहला खुंड बजाण लाग रहे हो? दो रोटी घाल दिया कर माँ, के दो रोटियां में के जा सै बता। बेटा, दो रोटियां की बात कोनी, और भी घणे खर्चे हो सैं। कोई ना माँ, दो रोटी घाल दिया कर। भाई, मैं घाल दूं, कोनी घाल ना करे। ठीक सै घाल दे। बहुत गर्मी भाई। पौना, ओ पौना। हाँ भाई। कड़ै गया रे? अरे, के करण लाग रह्या सै? ओहो। किमे कोनी करूं था भाई। आ गया? म्हारै आ गए भाई, बाड़ी आळे यार, गर्मी कसूती सै। अच्छा। सवेरे सवेरे खूब जोटा मारे है। और के, तू क्या करै था? मैं तो किमे कोनी करता, मैं तो खेत में आण की सोचूं था, मैं रोटी लेके जाऊंगा भाई की। इब मैं आण का टेम आज तू खेत में जाण की सोचै था? तो मन्नै के बेरा, मखा ले शांति उड़ै आण का मखा। हाँ। तो न्यू कहता बोले, वो तरले किल्ले भी हाळने हैं। और तो सारे हाळ आया, सवेरे गया था 5 बजे। हाँ, या बात तो ठीक है। हाँ, भाई, मन्नै कोनी ध्यान, मैं तो ये खेत में आण की तैयारी करे। फिर तू न्यू क्यूकर? न्यू के? न्यू को था, रोटी बना। रोटी कोन खाऊं भाई, पहली चाय पीऊंगा। ठीक सै भाई, ले चाय बणवा दूंगा। न्यू को था, पाणी भी घलवा दूं, नहा लिए। हाँ, पाणी भी घलवा दे भाई, चाय पी के न नहा लूंगा। ठीक सै भाई। तो आ गया खेत में तै? हाँ, आ गया बेटा। तो जा रे, घर पे चाहिए थे, काम था। के काम था भाई? काम था तो। ले भाई, पीसे। खराब ना करिए। ठीक है। 1000 सै? हाँ, 1000 सै। ठीक सै। अंदर पा दे। ये टब्बर भी यार, के करी जा रहा भाई, तू बिगाड़ेगा छोरे नै और किमे कोनी। बिगाड़ूं, छोरा जा सै यार कॉलेज में, किते चाहे जा किताबां ना, फीस, भाड़ा, तै तो दे कोन छोरा नै, मन्नै तो देणे पड़ेंगे। देण नै मैं के नाटूं, फिर हिसाब सिर दिया ना भाई, पीसे न्यू कोन दिया करें। अक मांगे उतने पकड़ा दे, उसका न्यू बेरा पाटै ना के तो वो बरतै है, के करै है। अरे तो नाजायज कोन मांगे छोरा, ठीक सै। ठीक तो सै, बिगड़ जाणी बार कोन लाग्या रे, जै न्यू के दागद रुपये पकड़ाए जागा, तो अगले नै तो बाफर थे आवे हैं, उसनै के मतलब है रुपये की हिसाब तै आ रहे हैं। तन्नै तो न्यू ए डर लागी जा, रुपये यार इन बालकां खातर कमावां हां, इन्हें नहीं देंगे तो किसनै देंगे बता, आप ही के सेती ले जावांगे। एक बात तो सै भाई, ना तो इन बालकां नै तू धमकावै अर ना मन्नै धमकाण दे। तो के धमकाऊं, कोई अड़बात करे तो धमकाऊं बालकां नै, के धमकाऊं बता, अड़बात करें कोन बेचारे। चलो ले ठीक सै तू। हाँ तो चाय बनवा दे पहले तो। हाँ ठीक है, पाणी की कह दे। ये बता, इसके वहाँ डर रही जैसे। बालक ठीक सै, बालक के कहें बेचारे, और भाई भी ठीक सै। आए माँ। तू ताऊ की दो रोटियां खातर क्यों रोणा गेरा करे? हाय, तू फेर आगी मन्ने शिक्षा देण ने, हैं? माँ मैं हूँ, तू सै मेरी? माँ तो तू है मेरी, पर माँ नू कहूँ मैं, दो रोटी अगले की पो दिया कर। अपने दो रोटियां के बदले में कितना काम करे है, डांगरां का भी करे, खेत का भी करे, और नौकर की तरह लाग्या रहे काम में। अर माँ, अपने बिना ताऊ का है भी कौन? तेरे रैपटा मारूंगी, सणक फेंकेगी। खड़ी हो ले, काम कर ले। लागी समझाण ने बैठ के ना दादी की ढाले। माँ, ते तो समझाण लाग जाऊं तो तेरे सिर ऊपर तो जा। हाँ, बड्डी होगी तू, दादी है म्हारी, समझाओगी तू। माँ, हक की बात कह्या करे। हक नै तू जाणे सै, हम तो न्यूए फद्दू बैठे सां आड़े। तेरे ते बहसबाजी करे भी कौन? लाग गया तो समझाण ने, आज तो काल होगी, या समझाओगी जित समझूंगी मैं। खुशी, ए, उरै आ बेटी। नू कहूँ था, वो तेरा ताऊ खेत में तै आया, थक्या है मेरी लाडो, उसकै एक घूंट चा बना दे, है ना? हाँ। हाँ, रहण दे, हो री चा। अरे तू सारी रोले काम क्यों करे? तन्ने काम ही गंदे है कोनी, तू बैठी रहो ने गोड़ ने, या छोरी बनाओगी चा। छोरी के और किसे की सै? छोरी ने कहूँ सूं। अरे चुप हो जा, आड़े बैठ्या है, सुनेगा तो के सुनेगा, शर्म तो आंदी कोनी ने। छोरी तेरी है, फिर म्हारी भी तो सै, किमे कह के करवा लेण दे, तू तो करे कोनी। ऊँ खामखा कां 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 कां। फिर आड़े बैठ्या तो मन्ने डर लागे सै, डर लागदा होगा थमने। तन्ने कोन लागदा डर, मन्ने लागे है भागवान। करके खा लेण दे, हाथ जोड़ां तेरे आगे बेटी, तू चा घूंट बना ले। या कोनी माने गाम की ना राम की किसे की भी। देखो कर माथा में तेड़ी गेर ली, पड़ जाए कोड़न जाके ने। पढ़ रही सूं मैं तो। पढ़ रही सूं, ना पढ़ रही सूं। आड़े कोन चालेगी ना या बात, ठीक सै ना? तो कित चालेगी? रोज की बिगन। ना, कित काढ दूं? रोटियां की कही थी, रोटी पो राखी सै, इस चा खातर ही। इन्हें कित काढ दूं? बता, सै जगह किते? मैं कोड्डे पर तो माणस के समझ में आवे, सारी नौली सोचे जागी। ओह, नहा तो लिए भाई। मुन्नू बेटा, ए बोड़िया। यो 60 बरस का क्यों रुक के मारना रे? हाँ, बोले। ले बेटा, नहा लिया, ये लत्ते धो दिए यार, रोटी घाल दे मेरे, फिर मैं खेत में जाऊंगा। मन्ने नौकरानी लगा रखी के आड़े? है बेटा, नू क्यों मारे हिन्न बगा के ने? न्यू ना फेंकूं तो और के मेरे कर्मां ना रोऊं? रोज की नए नए नाटक चाहिए, कदे चाय बना के ल्या, कदे पाणी ल्या के दे, कदे ताता पाणी कर, कदे कपड़े धो। हाय बेटी, मन्ने के कर दिया? बिगन बता, हैं, थारे कमाऊं सूं मैं तो दो रोटी खाऊं सूं बेटा, तू नू क्यों करे है? दो रोटी, रोटियां तो कोनी साधा, रोज की नाटक कोनी सुहावैं थारे ये, ठीक सै? सारा दिन तिंदरे कोनी पूरे होवैं ने, इसा भला और ना तो ब्याह हो जा रे। अरे ये लक्षण देख के तो घरक्यां ने ब्याह कोन करया। ए बेटी, नू ताने ना मारे, मैं तो थारे खातिर करूँ सूं, और थारे में कदे फर्क कोन समझ्या मैं, कदे बहू कोन समझी, बेटी समान समझी सै। हाँ, बेटी समान समझी सै। थारे खातर कमाऊं, म्हारे खातर कमाऊं, उस तै घणा काढ ले है म्हारे में को। ए बेटी, मैं इज्जतदार आदमी हूँ, मेरी नू इज्जत ना तारे, अच्छा कोन लागे। हम ये बेशरम सां, थम तो इज्जतदार सो। इज्जत तो म्हारे कोनी। हे बेटी, ये सुणन तै पहली मैं क्यों नहीं मर गया? देख, मन्ने के के कहण लाग रही सै। मैं रात दिन थारे बळद की ढाल कमाण लाग रहा सूं। कोनी मरे, भले ना आकर है मौत, थमने कोनी आवे ना। कदे रोटी पो दे, कदे लत्ते धो दे। बोल भाई, के जीणा सै, हैं? दूसरे का सहारा तो दूसरा ही हो सै। इब मैं के करूं बता, कड़े जाऊं, किसके रोटी खाऊं? कमाऊं तो इनके, तो रोटी भी तो इनके ही खाऊंगा। चंद्रपाल, के जीणा रह गया, बोड़िया ने इसी बात कह दी। अपना राम राम ताऊ। राम राम। के बात होई, किस तरह उदास हो रहा है? बेटा, के उदास हो रहा हूँ, के बताऊँ तन्ने। पहला तो कदे उदास कोन देख्या ताऊ, आज तो कती ए टूट रहा है। बेटा, के टूट रहा सूं, बात तो इसी होगी। मन्ने बता ताऊ, के बात होई सै? बात बताण की कोनी बेटा, मेरा तो इसी बन गई, को मरया न को जिया मैं तो। ताऊ, तू मेरे तै बता, के बात होई है? के बताऊं बेटा, बताऊं तो म्हारे घर की उड़े सै, ना बताऊं तो मेरा कोई जीणा कोनी। देख ताऊ, मन्ने कई बार पूछ ली, बता दे तू, मैं भी तेरा ही बेटा सूं। के बताऊं बेटा, मैं तो खेत में तै आया था, बाड़ी नला के न। हाँ। और नहा के रे बोड़िया पौन आली नु बोल्या, बेटा ये लत्ते धो दिए, रोटी घाल दे, मेरे लत्ते तो मारे बगा के, और नु बोली कोनी आड़े रोटी राटी, और जांदा रह। और देख बेटा, उन खातर कमाऊं मैं दिन रात, तने बेरा सै। ताऊ, तू क्यां खातर रोण लाग रहा है? 20 किल्ला का मालिक सै, ठीक है? अरे आंसू तेरे नहीं, उनके आणे चाहिए। अरे बेटा, उस बात खातर कोनी रोऊं, एक बात और कह दी। के कह दी? बस पूछे ना बेटा, बताई कोनी। तू बता, वा भी बता मन्ने। नवली साहब भला होंदा ना, तो तेरा ब्याह न हो जांदा। बेटा, इसी बात कह दी मेरा। देख ताऊ, रो ना, ठीक है? बेटा, मैं रोटी कड़े खाऊं, तू न्यू बता। देख, रोटी की चिंता करे ना, तन्ने रोटी मैं देऊंगा। अरे मेरी बात सुन, उसने ब्याह का ताना मारा है ना, इस समस्या का समाधान है ना, जरूर करवाऊंगा। चल तू मेरे गेली। बेटा, रोटी मैं तेरे कद दिन खाऊंगा, घर तै पार पड़े रोटियां ही तो। ताऊ, तू भी मेरा बाप समान सै, अर म्हारा है ना किमे हरजाना कोनी, आओ, दो रोटी दे तो दे देंगे तो। तू बेटा एक काम कर दे, यो ब्याह वाला काम कर दे, फिर तो मैं। तू मेरे गेली चल, आजा। चल बेटा। राम राम दादा। राम राम, राम भाई। ठीक सो के? हाँ, ठीक सै। राम राम पंडित। राम राम। दादा, एक काम आया था। बोल यार। दादा, न्यू कहूँ था, वो काकी नहीं है, पवन आली बहू? उन्हां काका के धक्के मारे। चंद्रपाल के? हाँ। आन धक्का क्यों मारया? पंडित जी, मैं तो खेत में था, लत्ते धोण की कही थी, रोटी घालण की कही थी, अर मेरे तो लत्ते बगा के मारे, ना रोटी घाली। तो पवन किमे कोनी बोल्यो? पवन था ही कोनी जी। देख लो आप ए। छोटी मोटी हो जाया करें भाई घर में बात। छोटी मोटी कोनी, छोटी मोटी हो तो देखी भी जा, ब्याह तक के ताने मार दिए। न्यू ला अगर जै इसा ए कर्मां का होंदा ना तू, तो तेरा ब्याह ही ना हो जांदा। पंडित जी, या बात घणी कसूती कह दी, मेरे तो भाई चंद्रपाल, घट गया मैं। न्यू के ब्याह तो इब भी हो जाएगा, लेकिन लोग हंसाई हो जाएगी। ये मेरा कौन ब्याह करेगा पंडित जी? ब्याह तो आजकल पैसा में सब कुछ मिला भाई चंद्रपाल, इस चीज ना छोड़, लेकिन न्यू के लोग हंसाई होगी, के फायदो सै? सारो सौदो के थारो न सै। सारा ब्याह तो ले करवा दे, हमने खर्चो लागेगो। घणी कही पंडित जी, पीसे भी कोनी मेरे पास, पीसे कड़े तै ल्याऊं बता? पीसे की कोनी ताऊ तेरे पे? कड़े बेटा? 20 किल्ले सै, एक ने डिगा दे। किल्ले, हाँ, किल्ले वाली तो मेरे ध्यान में कोनी थी भाई। अरे गाम में कितना पल्ला मर रहा है, 20-30 लाख रुपये किते मांग नू मिल जाए तने। अरे ये तो 2-4 लाख की बात होगी। बिल्कुल, दादा। बिल्कुल। अरे के छाती धर के ले जाएगो, पाछे वे न बरतेंगा, इब तन गाल काढनी, रोटी कोनी दी, पाछे वे न बरतेंगा, के फायदा? जी, रोटी तो कोनी, रोटियां का तो धक्के मार दिए, दो रोटी कोनी, उनका कमाण लाग रहा। कोई आट कोनी राहुल, थाम पैसा जुगाड़ करो। दादा, रपिया का जुगाड़ तो ताऊ ए करेगा। भाई, रपिया का जुगाड़ चाहे ताऊ करो और चाहे तू करो, रपिया का जुगाड़ कर ल्यो। मैं तो जमीन सै वा बेच सकूं हूँ, और तम बिकवा दो, और मेरे दो रोटियां का राह करवा दो। कोई दिक्कत कोनी दादा, जमीन जामीन तो सांझी बेच। ताऊ, मेरी बात सुन, तेरा रोटियां का इसा जुगाड़ कर देंगे, अगला का आँख हो जाएगी। बिल्कुल आँख हो जाएगी, पवन आली तो सुथरी बहू ली। अरे बेटा, मौज कर दोगे तुम, जुग जुग जियो भाई, यो काम कर दोगे ना, मैं तो गंगा नहाया। ब्याह आलो तानो मारे तो यो तो तड़के ही ली, डीजे बजवा दूंगा, पूरे गांव की कर पार्टी, एक बीघा उड़े डेढ़ सही। बेटा, तम कहोगे ना, मैं तो उस तरह कर दूंगा, मैं तो थारा सेती सूं, मन्ने बेरा कोनी क्या है का। ठीक सै राहुल, इसकी जमीन जामीन की करवा के बात है, और आ जाओ, कोई दिक्कत कोनी। ठीक सै दादा, चल। ठीक है, ठीक है चंद्रपाल, ठीक है। आ जाओ। चल बेटा। अरे सुणै है के? बेरा नी के करण लाग रही है। ना सुणै क्यां ना सै, बहरी हो रही हूँ। बहरी की बात कोनी करदा, न्यू कहूँ था काल का चंद्रपाल कोनी मिल्या, कड़े जा रहा, कड़े नहीं, के बात सै समझ में कोनी आंदी मेरे तो। तो चंद्रपाल का गेल गेल हांडूं के मैं? तेरा दूध सुक्का उस बिना, वही बिना काम की टेंशन ले ही बैठा। अरे टेंशन की बात कोनी, मेरा भाई सै, उसके बारे में सोचूं नहीं मैं? रहन दिया कर सोचण नै। और ठीक सै, अच्छी ये बात सै, किते लिकड़ के चला जाएगा तो। के सोचण ला रही है, अरे के बोलण ला रही है? ठीक बोलूं सूं, कोई दिन पंडा छूट बोलण तै पहले सोचा भी कर किमे, तन्ने बेरा है। तमने बेरा, तम ही बता दो। मन्ने तो बेरा है, मेरा भाई सै, न्यू क्यूकर लिकड़ जाएगा, मैं टोहूं नहीं का उसने, मन्ने चिंता कोनी हो मेरे भाई की। तमने कितनी भड़क ले रखी इसकी नुही। तो और कौन लेगा दूसरा? बाबू, मैं जद भी उरे ना आऊं ना, थारी खुंडे बाजे पां है। किसे टाइम डटाया भी करो। हाँ। के डटूं बेटी, इन्हें तो सोच कोनी है। और तेरा ताऊ काल का कोनी दिख्या है। मन्ने कोनी सोच, ठीक सै छुट्या पांडा। छुट्या पांडा। तो किसे तै बूझ लो कित गया, किसे ने देख्या भी होगा। सारा बूझ ली मन्ने तो, पहले दिशे तै बूझूं, या ए बताओ मन्ने। मन्ने काढ्या नी, अर मेरे ती बता के कोनी गया। माँ, आराम तै भी कह ले। आराम तै तो बोलण जाणी ए कोनी, इसकी माँ नै जामी ए कोनी उस दिन तै या। बेरा नी के सिंगरे खा के जामी थी। जब देखे सर पै चढ़ जा है। किसे टाइम तो 16 माथा बोलै माणस। सारी बार भाई भाई, और किमे दिखै ए कोनी नै। तो भाई कै गोली मरवा दूं? मेरा भाई कोनी? आई है। गोली तेरे भाई कै क्यों, गोली तो म्हारे लागेगी या नू। तेरे किमे सारी बार का खुंड बाजण लाग गया उसके कारण। माँ, खुंड क्यों बजावै तू? मैं बजाऊं खुंड भी? इतना ऊंचा ऊंचा बोलण लागे, पड़ोसी भी सुणैंगे चैन। इसनै पड़ोसियां की चिंता सै, इसके या जुलूस काढ के राजी सै म्हारा। ना, मन्ने क्यां नै चिंता है, थमनै है चिंता सारी। माँ, मंदा बोल ले। या कोनी मंदी बोलै। कोनी बोलूं मैं मंदी, डर लाग्गै मन्ने किसे का? तन्ने कोनी लगदा डर, मन्ने लाग्गै है। मेरी बात सुण, जो किमे ओळी सोळी सोच गया, सारी जमीन गौशाला में दे गया, फिर कौन सा कुआं में पड़ेगी? इसा भला काम कोनी होवै। क्यों? ओळी सोळी सोच जाओ। ओळी सोळी सोच जाओ। माणस की हद भी होगी ते तई। सारी हाण सींग पनाए बैठी रहै, कद्दे 16 माथा कोनी बोलै ना। उस गैल के तू मेरे गैल को बोलै ना। देखूं कर देखा मारणा खागड़ की ढाल मेरे कानी। ठीक सै, मन्ने ना बेरा। तन्ने ना बेरा। के? तेरे लिए और बता दे तू के कहवै है। माँ, मैं थारे रोळा तै परेशान हो ली। जब भी आऊं ना थारे खुंड बाजे पाऊं, आराम तै तो। परेशान तो तम ही की हो लिए, परेशान तो मैं हो ली। क्यों परेशान हो ली? देखा है। ना, दो रोटी ढंग से टाइम पे मिले हैं तन्ने, तेरे चीज की कमी है? हैं? ये ढूंढ में किसे टाइम बड़ जाओ, आंदे साथ मेरा भाई कड़ै गया, मेरा भाई कड़ै गया, गेल गेल हांडूं मैं तेरे भाई कै। तन्ने न्यू कौन कह गेल गेल हांड? घर में माणस हो तो बूझी भी जागी। मेरे तै ना बूझ्या करै, और उसकी तो जमा ए ना बूझ्या करने। ठीक सै, तन्ने चिंता कोनी, मैं तो किते बेरा पाड़ूं जाके नै। पाड़ ले जा। बस करे। बड़ा हेजला। किसे टाइम देख लियो चाहे। मैं भी चाय बनाऊं जाकर। ना, क्यां नै बनावै? बैठ जा अड़ै, जड़ में मेरै। माँ, चाय पीणी है कि न्यू बता। प्या दे, जहर घोल ल्याइए, छुट्टा पांडा मेरा भी थारे तै। हाँ जी। पवन है? भाई। हाँ। यो के करया तूने? यो देख ले के करया। तो मैं देखण ला रहा हूँ, जब तो बूझूं तूने करया के यो? तू बोड़िया ने बुला, फिर बताऊंगा के करया। सुणै है के? अरे सुणै है के? ये क्या लिकड़ा थी वा? ये देख ले के कर दिया। यो के सै नू? या तेरी जिठानी सै, पिछाण ले। ओ, जिठानी। नू कित तै ल्याया सै इसने? कित तै ल्याया हो, इब तो देख ले नै, घर में के करवा दिया यो। तो मन्ने क्यों कहो सो? और किसने कहूँ? अरे भाई, या तो जिसी थी उसी थी, तू तो किमे सोचे है। अरे मैं के सोचूं भाई, यो मन्ने शौक में ब्याह कोनी करवाया, मजबूरी में करवाया सै। इसने के कही, इसते पूछ। के कही थी तन्ने? मन्ने तो किम्मे ना कही। अर ताऊ तन्ने शर्म ना आई? एक तो थारी उम्र देखो अर एक इसकी उम्र देखो। मन्ने शर्म की कैसे? उस दिन तन्ने शर्म नहीं आई अर मेरे लत्ते बगा के मारे अर मन्ने रोटियां नाट के नू बोली, इसा से तो तेरा ब्याह ना हो जांदा। आज देख ले। एक मिनट। जै इसने शर्म आंदी ना, तो आज यो नू ना करे, और जब तन्ने शर्म आंदी ना, तो उस दिन इसके लत्ते ना फेंक के मारे, ठीक सै? तेरा जेठ लागे यो। और दूसरी बात, तेरे ते रिश्ते में बड़ी हूँ, जिठानी हूँ, तो जुबान ना खोल ले, समझ गई? मेरे के हाथ लावै है, इब तू देख, तेरे बोएड़े हैं, तन्ने काटने पड़ेंगे। कह्या करदा, अगर जबान निचली टेक ले, निचली टेक ले, मानी नहीं, आर लाए राखी, सारे तेरे करतूत सै। तो मन्ने के नू बेरा था, यो बिघन बो के आवैगा नू। अरे एक बात और सुन ले भाई, इब मैं सीर में भी नहीं रहूंगा, न्यारा रहूंगा, और मेरी जमीन और मकान सब किमे आधा कराऊंगा। थारे घणे दिन कमा लिया मैं। सब क्यां का नाश करके नै री मेरे हाथ लावै है। खो दिया नै करया कराया। एक परिवार था, इस परिवार के दो बनाण आली तू सै। मेरा भाई सै बड्डा यो, कदे इसने मेरी तू तड़ाक तै बात नहीं करी। और आज देख ले क्यूकर स्यामी बोलण रहा है, और इसने या बात भी कह दी, इस घर के दो हिस्से कराऊंगा। तो देवर जी, दो हिस्से तो होवेंगे। इतना था यो एक घर, जब तक इसका ब्याह ना होया था, जब तक या भी नू सोच रही थी, सारी प्रॉपर्टी मैं हड़प लूं, पर इस बहम ने काट दिए, समझ गई? भाभी, हमने थारे ती किमे कोनी कह्या, इतने ऊंचे ना बोलो, हम म्हारे भाई तै बात करण लाग रहे हाँ। बोलै किस तरह कोनी, या घर की मालिकणी सै इब, खूब बोलेगी। बोल, एक दिन मान दी साथ मालिकणी होगी। अच्छा, अरे इतनी तू सब कै नाड़ पाए बैठी थी, वो के था? तो मैं आज कोनी आई थी। चाहे तू आज आई और चाहे काल आई हो, तेरी जिठानी सूं और इस घर की बड्डी बहू, समझ गई? कायदे में रह के बात कर ले मेरे तै। ए ठीक सै, घणी ना बोल रे, आंदी साथ लागी चर चर करण नै। बड्डी सै तो हिसाब सिर सै, ठीक सै। अर मोल की ल्या राखी सै, कोई ब्याह की कोनी ल्या राखी। तू के सोचै है, तू ये बोल बोलैगी अर मेरा छो उठ जागा? बावली, चीज कै हमेशा रुपये लाग्या करै, फ्री में तो तेरे जिसी कुतरी आया करै जो घर में काम करै, समझ गई? अच्छा है, मन्नै कुतरी बोलै। राम राम भाई। भाइयो, आपने वीडियो देख ली, वीडियो के बारे में ज्यादा समझाने की जरूरत कोनी, मोटा मोटा हम आपने बता देंगे। कहने का मतलब यो है, एक परिवार, वो कहा करै, बंधी बुहारी लाख की, खुलगी तो खाक की। म्हारा हमने देखे दिखाया आपती, परिवार म्हारा बिखरया किसकी वजह तै? एक औरत की वजह तै। हम तो या कहां कि औरत घर की बीरबानी हो है, औरत घर नै बिखेरया नहीं करै, औरत घर नै जोड़या करै। जिस इस वीडियो में आपने देख्या है, अक औरत ने घर बिखरा दिया और दूसरी औरत लेणी पड़ी, मगर वा शौक में नहीं, मजबूरी। मजबूरी में। और मजबूरी में किसे भाई नै यो काम करणा पड़ै ना, हम नहीं चाहवां। और बड्डे हो हैं ना, वो कहा करै, पेड़ जला धूप में, लोग बैठे छाए में, यानी कि पेड़ बड़े हो हैं, वे धूप में जलेंगे ना तो हमने छाया ही देंगे। बड़े भाई म्हारे जो हैं, माँ बाप हो हैं, कोई भी हो म्हारे तै बड्डा, वो हमेशा हमने शिक्षा अच्छी देगा, म्हारा ख्याल रखेगा। इस वीडियो में बड्डा भाई ने म्हारा खूब ख्याल रख्या, मगर जो देख्या आपने लुगाई थी घर में, उसने नाश कर दिया। तो ऐसा नहीं चाहवांगे किसी के घर का नाश हो। म्हारी वीडियो तै थोड़े भी आदमी शिक्षा लेंगे तो हम सोचां म्हारी वीडियो सफल होई, और इससे ज़्यादा कुछ समझाने की जरूरत नहीं है। जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम। जय श्री श्याम।